अस्सलाम वालेकुम। उम्मीद करती हूँ कि आप सब ठीक ठाक होंगे। तो अल्लाह सुब्हाना ताला की बारगाह अक़दस में दिल की अथाह गहराइयों से दुआ करती हूँ कि मौला करीम मुझसे जुड़े हर एक रिश्ते को अपने अपने घरों में आबाद रखना, खुश रखना और ख़ुसूसी तौर पर अपने प्यारे हबीब के सदक़े, अपने प्यारे हबीब के वसीले से सबको सेहत वाली ज़िंदगी अता फ़रमाना और ख़ुसूसी तौर पर किसी का भी उन्हें मोहताज ना करना। आमीन सुम्मा आमीन। तो बढ़ती हूँ अपने व्लॉग की तरफ। तो जी, सजदे की ताकत, सजदे की ताकत ये है कि हम फर्श पर सरगोशी करते हैं और वो सरगोशी अर्श पर सुनी जाती है। सुबहान अल्लाह, सुबहान अल्लाह। अल्लाह सुब्हान ताला हमें नेकी करने की तौफीक अता फरमाए। आमीन सुम्मा आमीन। जी, आज जो मैं आपको किस्सा सुनाने लगी हूँ ना, वो है एक बादशाह, उसकी 7 बेटियों के दरमियान। 7 बेटियों का किस्सा। कि होता कुछ यूँ है कि एक जो है ना बादशाह, उसकी 7 बेटियां होती हैं। एक दिन वो क्या सोचता है अपने दिमाग में, जो है ना उसके ना एक बात आती है। वो बैठा हुआ था और सोचते सोचते उसने क्या किया कि अपनी बेटियों को ना बुलाया और कहने लगा कि आप जो है ना सारी बहनें एक लाइन में खड़ी हो जाएं, कतार में, और मैं आज आपसे ना 3 सवालात करना चाहता हूँ। अब जो है ना सवालात उसने क्या किए। उसने ना अपनी पहली बेटी जो पहले नंबर पे खड़ी थी उससे कहने लगा कि बेटी आप मुझे ये बताओ कि आप किसका दिया खाती हैं। उस बेटी ने जवाब दिया कि अब्बा हजूर, आपका दिया हम खाती हैं। दूसरे नंबर पे सवाल करने लगा कि आप किसका दिया हुआ पहनती है। उसने कहा अब्बा हजूर, आप ही का दिया हुआ हम पहनती हैं। तीसरा सवाल था उसका कि ये जो शान शौकत है ये किसकी वजह से है। तो उस बेटी ने यही जवाब दिया कि अब्बा जी, आपकी वजह से ये सारी शान शौकत है, आपका दिया हम खाती हैं, आपका दिया हुआ हम पहनती हैं। 6 जो उसकी बेटियां थी ना, उनका इन 3 सवालात का यही जवाबात थे। अब 7वें नंबर पर सबसे छोटी बेटी की बारी आती है। तो जब वो उससे सवाल करता है ना, उसे कहता है कि हाँ भाई, अब आप बताओ कि आप जो है ना किसका दिया खाती हो। अब देखें, सुने, अब उसने क्या जवाब दिया। उसने जवाब दिया अब्बा हजूर, मैं अल्लाह सुबहाना ताला का दिया हुआ खाती हूँ। सुबहान अल्लाह। उसने कहा दूसरा मेरा सवाल है किसका दिया पहनती हो। तो उसने जवाब दिया कि अब्बा हजूर, उसने जवाब दिया कि अब्बा हजूर, मैं अपनी किस्मत का पहनती हूँ और अल्लाह सुबहाना ताला का दिया हुआ पहनती हूँ। सुबहान अल्लाह। तीसरा सवाल कि ये जो सारी शान और शौकत है ये आपकी वजह से नहीं है, ये अल्लाह सुबहाना ताला की वजह से है। अल्लाह सुबहाना ताला ने आपको दिया है। ये सारी शौकत जो है ना, शान और शौकत मेरे अल्लाह सुबहाना ताला की वजह से है। अब इन 3 सवालात के जवाब सुनकर बादशाह तो आग बगोला हो गया। उसको इतनी आग लगी, उसको इतना गुस्सा आया कि उसने अपने सिपाहियों को हुक्म दिया कि मेरे सिपाही जो हैं मेरे सामने जो है ना उनको लाया जाए। जब वो आए तो कहने लगा मेरी ये जो 7वीं बेटी है इससे सब कुछ वापस लिया जाए। जो इसके पास हीरे जवाहरात वगैरह है, कीमती लिबास है, सब कुछ लेकर इसको दूर जंगल में छोड़ाओ ताकि जंगली जानवर इसको खा जाएं, या फिर ऐसा हो कि इस पर कोई मुसीबत आए तो फिर ये बताएगी, फिर ये सोचेगी कि ये किसका पहनती है, किसका दिया खाती है और कैसे इसकी शान शौकत में ये रह रही थी। उस बेटी ने उफ तक ना की और जो सिपाही थे उन्हें हुक्म बजा लाया। उन्हें ऐसा ही किया, उस लड़की को उन्हें लिया और दूर एक जंगल में ना छोड़कर आ जाते हैं। अब सुबह थी, सुबह से शाम होने लगी। उम्मीद होती है ना, उसको भी उम्मीद थी अपने अल्लाह सुब्हाना ताला पे। सबसे बढ़ के उसको भरोसा था कि वो मेरा कोई ना कोई सबब ज़रूर बनाएगा, कोई ना कोई सबब मेरा ज़रूर बनाएगा और मेरा वसीला बनाएगा। हुआ भी ऐसे ही। हालांकि उसको पता था मैं एक जंगल में हूँ, तो जंगल में उसके पास तो कुछ भी नहीं था, लेकिन फिर भी ना वो लड़की लकड़ियाँ गट्ठी करना शुरू हो गई कि लकड़ियाँ गट्ठी हो जाए तो मैं आग जलाऊंगी। वो ना ये सोचते सोचते लकड़ियाँ गट्ठी करने लगी कि अल्लाह सुब्हान तआला मेरा ना कोई वसीला बनाएगा। हुआ भी ऐसे ही कि जब वो लकड़ियाँ गट्ठी कर रही थी, शाम हो गई, तो उसको ना दूर जो है ना कहीं आग जलती हुई नज़र आई। वो दिल ही दिल में बड़ी खुश हुई और आहिस्ता आहिस्ता वो ना उस
जहाँ पर उसको लाइट नज़र आ रही थी ना, उस तरफ वो जाने लगी। जब पास पहुँचती है तो क्या देखती है कि एक झोंपड़ी है, और उस झोंपड़ी के बाहर ना एक बकरी भी बांधी हुई है, और अंदर से ना आवाज़ें किसी के खांसने की आ रही है। तो उसने क्या किया कि झोंपड़ी के अंदर ना लपक कर देखा, तो क्या देखती है कि वहाँ पर ना एक बूढ़े ज़ईफ़ बाबा जी जो है ना लेटे हैं और पानी पानी पुकार रहे हैं। खांसी भी लगी हुई है, पानी पानी पुकार रहे हैं। तो उसने आगे पीछे देखा तो उसको एक घड़ा नज़र आता है, उसमें से प्याला भरती है पानी का, और बाबा जी के पास जाके ना उनके ओंठों से लगाती है। तो बाबा जी वो देख कर ना बहुत ही हैरान हुए, उठकर बैठते हैं, पानी पीते हैं। पानी पीने के बाद ना बाबा जी उस लड़की से पूछते हैं कि ए लड़की, तू कौन है, और इस घने जंगल में अकेली वीरान जगह पे कैसे पहुंचाई है। तो फिर उस लड़की ने क्या किया कि अपनी सारी जो आप बीती थी, सारी कहानी थी ना, वो उसने बाबा जी को सुना दी। अब बाबा जी ने क्या किया, बाबा जी कहने लगे, बेटी मेरे पास यही झोंपड़ी है, एक बकरी है, और घर में कुछ सामान भी है थोड़ा बहुत। अब आप कहीं और ना जाना, यहीं पे रहना। मैं सुबह होते ही निकल जाऊंगा शहर की तरफ, मजदूरी करता हूँ। 7 दिन मैं वहाँ पे रहता हूँ और 8वें दिन ना मैं घर वापस आया करता हूँ। हस्बे ज़रूरत घर में हर एक चीज़ है। पानी के 2-3 घड़े भी हैं यहाँ पे भरे हुए हैं, फिर भी ज़रूरत पड़े तो पास ही नदी है, पानी ले आना। और दूध वगैरह भी जो है ना चाहिए तो बकरी है बाहर बंधी हुई, उस पर गुजारा कर लेना। तो उस लड़की ने बोला ठीक है बाबा जी। सुबह होते ही बाबा जी ना रवाना हो जाते हैं, और वो लड़की जो होती है ना शहजादी, उसकी बादशाह की बेटी, वो बड़ी दुआएं देकर बाबा जी को रुखसत करती है, और बाबा जी भी जाते हुए उस लड़की को बड़ी दुआएं दे के जाते हैं। तो फिर होता क्या है कि बाबा जी तो चले गए हैं, अब रात हो जाती है। जब सुबह होती है तो लड़की क्या करती है, उठती है और बकरी का दूध निकालती है। एक प्याला वो दूध का पी लेती है, एक प्याला वो ना शाम के लिए रख लेती है, और एक प्याला जो होता है वो क्या करती है कि बाहर देखती है ना, कोई बर्तन रखा है जिस बर्तन में ना थोड़ा सा मैं दूध डाल दूं, ताकि कोई जानवर अगर भूखा हो रात को आए तो वो भी जो है ना दूध पी ले। ऐसा ही उसने किया, बाहर प्याला पड़ा था उसमें उसने दूध डाल दिया। तो जब रात को सो जाती है, सुबह उठती है कि देखूं तो सही कोई जो है ना जानवर आया था कि नहीं। जब देखने लगी तो क्या देखती है कि जो प्याला था दूध का वो खाली है, और साथ ही जो है ना कुछ निशानात उसको नज़र आए जो कि सांप के उसको लगे। और ना एक तरफ वो देखने लगी तो प्याले के साथ ही ना एक लाल भी पड़ा हुआ है, एक लाल भी पड़ा हुआ है। और उसने वो लाल उठाया, और दिल ही दिल में सोचने लगी कि ये वो ना शायद सांप जो है ना बहुत खुश हुआ, और उसने ना खुशी में ये लाल जो है ना निकाला है, यानी उगला है। क्योंकि उसको ना बचपन की एक कहानी भी याद आ गई कि जब वो उसको ना उसका बादशाह जो है ना सुनाई थी कभी उसके वालिद ने उसको, कि जब सांप बहुत खुश होता है तो वो अपने मुंह से लाल उगलता है। तो फिर उसने क्या किया, वो लाल रख लेती है। बाबा जी भी 7 दिन के लिए गए हुए थे। हर रोज़ वो ऐसा करने लगी, और हर रोज़ सांप आता और एक लाल वहाँ पे छोड़ जाता। अब उसके पास 7 लाल जमा हो गए। 8वें दिन बाबा जी आते हैं, तो वो क्या करती है, बाबा जी के पास बैठती है, पहले तो हाल हवाल पूछती है। फिर जब अपना हाल बताती है तो साथ ही वो सातों लाल भी दिखाती है। बाबा जी बहुत खुश होते हैं। फिर बाबा जी को कहने लगी, बाबा जी ये 3 लाल लेकर ना आप बाज़ार जाएं, इनको फ़रोख्त करके ना आपको जितना भी पैसा मिले आप वहाँ से ना मज़दूरों का बंदोबस्त करें, मज़दूरों का बंदोबस्त करें। वो क्यों? वो इसलिए कि यहाँ पे जंगल में इस झोंपड़ी की जगह ना एक महल शानदार बनवाया जाएगा। तो ऐसा ही हुआ, बाबा जी 3 लाल ले जाते हैं, और 4 लाल जो है वो लड़की ना शहजादी जो होती है अपने गले में डाल लेती है। अब बाबा जी मज़दूर भी लेकर आ जाते हैं। देखते ही देखते शानदार महल जो है तैयार हो जाता है। शानदार महल तैयार हो गया। अब वहाँ पे ही उसने क्या किया, साथ ही एक फैक्ट्री भी बनवा ली उस जंगल में। और उस जंगल में जो मज़दूर आते उनको ना वो मुंह मांगी जो होती है ना उजरत भी देती, उनकी मदद भी करती, उनका हौसला भी बढ़ाती। इस तरह उनका भी काम चलता और इनका भी चलने लगा। और देखते ही देखते जो जंगल था वो शहर की तरह ना लगने लगा, यानी कि जैसे शहर में रौनक होती है इधर भी होने लगी। और इस शहजादी की दूर दराज तक ना बड़ी धूमधाम मचने लगी कि जंगल में एक शहजादी रहती है बहुत बड़े महल में, और बहुत रहम दिल है। तो यही उड़ते उड़ते बात उसका वालिद जो बादशाह था उस तक पहुंचती है।
وہ کیا کرتا ہے کہ اپنے سپاہیوں کو حکم دیتا ہے کہ میرا پیغام لے کر جاؤ اس شہزادی کے محل میں اور اسے بتاؤ کہ ہم اس سے ملنا چاہتے ہیں۔ اب کیا ہوتا ہے، شہزادی کے جو سپاہی ہوتے ہیں انہیں ان کا جو اس کے والد کے جو بادشاہ کے سپاہی تھے وہ میسیج دے کر جاتے ہیں، یہ سپاہی شہزادی تک پہنچاتے ہیں، شہزادی حکم دیتی ہے میں نے ان کی جو ہے نا اس ملاقات کو ایکسیپٹ کر لیا ہے، یعنی کہ میں ان سے ضرور ملوں گی، لیکن میری ایک شرط بھی ہے۔ اب سپاہی جب یہ لے کر پیغام جاتے ہیں بادشاہ کو سناتے ہیں کہ شہزادی نے بولا ہے کہ میری ایک شرط ہے، اگر وہ قبول ہے تو میں آپ سے ضرور تو پھر بادشاہ اپنے سپاہیوں کو حکم دیتا ہے کہ ہاں جی جا کر اس سے پوچھو تیری شرط کیا ہے، اس کی جو بھی شرط ہوگی نا مجھے منظور ہوگی۔ اب سپاہی جاتے ہیں، پھر میسیج دیتے ہیں، پھر پیغام دیتے ہیں، تو وہ کہتی ہے کہ میری شرط یہ ہے کہ جو بادشاہ ہے وہ اکیلا نہیں آئے گا، اپنی بیٹیوں سمیت آئے گا، پھر میری ملاقات ہوگی۔ تو بادشاہ ایسا ہی کرتا ہے، اپنی 6 بیٹیوں کو بھی ساتھ تیار کرتا ہے، اپنے سپاہی بھی لیتا ہے اور چلا جاتا ہے شہزادی کے محل میں، جنگل میں۔ کیا ہوتا ہے وہاں جب پہنچتا ہے تو یہ جو شہزادی اس کی اپنی بیٹی ساتویں ہوتی ہے، اس نے چہرے پہ نقاب کیا ہوا اور اس نے ان کے آگے جو ہے نا شاندار قسم کے 7 قسم کے کھانے جو ہے نا پیش کرتی ہے، اور ہر کھانے کے ساتھ ایک نیا لباس اور ایک نیا جو ہے نا ہیرے جوہرات سے بھرا ہوا جو ہے نا گلے میں ہار سنگار کر کے آتی ہے۔ ٹھیک ہے، تو بادشاہ دیکھ رہا تھا کہ 7 قسم کے کھانے اور ہر کھانے کے ساتھ یہ شہزادی جو ہے نا اپنا بناؤ سنگھار بھی جو ہے سارا کچھ کرتی ہے، تیار ہو کے آتی ہے۔ اتنے میں کیا ہوا کہ بادشاہ نے کہا شہزادی دیکھیں کہ میں اپنی 6 بیٹیوں کو بھی ساتھ لایا ہوں، میری خود اپنی 6 بیٹیاں ہیں، تو آپ بھی میری بیٹی جیسی ہیں، تو پھر ہم سے پردہ کیا، یہ ذرا نقاب بھی اتار دیں، ہم سے نا آرام سے بیٹھ کر گھل مل کر بات کرتے ہیں۔ شہزادی نے کہا بادشاہ سلامت، ایسا ہی ہوگا، میں ابھی تیار ہو کے آتی ہوں۔ جب اس نے یہ کہا نا کہ میں تیار ہو کے آتی ہوں، تو جو باقی اس کی 6 لڑکیاں تھیں وہ سوچنے لگی اور آپس میں نہ سرگوشیاں کرنے لگی، ابھی تو اتنی بنی سنوری بیٹھی ہے لدی ہوئی ہے زیورات سے، اب یہ اور کتنا تیار ہو کر آئے گی، وہ سوچ رہی تھی۔ وہ یہی سوچ رہی تھی تو شہزادی جو نا اٹھ کر چلی جاتی ہے، اور جب جاتی ہے تو کیا کرتی ہے، جا کر اندر سارا کچھ اپنا اتار دیتی ہے، وہی پھٹے پرانے کپڑے جس میں نا اس کے والد نے اس کو نا جنگل میں چھوڑا تھا وہ پہن کر، ٹھیک ہے، خستہ حالی میں نا باہر آتی ہے۔ جب دور سے آ رہی تھی، بادشاہ نے جب دیکھا، لڑکیوں نے بھی دیکھا، تو انہوں نے بھی پہچان لیا کہ لگتا تو ہے کہ یہ ہم شکل ہے ہماری بہن کی، لیکن بادشاہ بھی سوچ میں گم سم ہو گیا کہ یہ تو بالکل میری بیٹی جیسی لگتی ہے شہزادی۔ ٹھیک ہے، جب وہ شہزادی پاس آ کر بیٹھتی ہے تو کہنے لگی ابا حضور اب مجھے پہچانے، ٹھیک ہے نا، اب مجھے پہچانے، میں وہی ہوں، آپ بہت سوچ میں نہ گریں کہ میں آپ کی 7ویں بیٹی ہی ہوں، میں کوئی اور نہیں ہوں۔ بادشاہ کو بہت شرمندگی ہوتی ہے، بہت شرمندگی، کہتی ہے یہ محل بھی میرا ہے، یہ سارا کچھ میرا ہے، یہ فیکٹری بھی میری ہے، یہ شان و شوکت جو سب کچھ ہے نا، یہ آپ کیا سوچ رہے ہیں کہ میں جنگل میں جو ہے نا مجھے کوئی جنگلی جانور کھا گیا تھا؟ نہیں، آپ نے کہا تھا یہ کس کا دیا کھاتی ہو، کس کا دیا پہنتی، کس کی شان و شوکت ہے؟ میرے اللہ سبحانہ تعالیٰ کی، میں نے اس وقت بھی یہی جواب دیا تھا، تو یہ جو شان و شوکت آج دیکھ رہے ہیں یہ میری نہیں ہے، مجھے میرے اللہ سبحانہ تعالیٰ نے دی ہے، اور جو میں دیا آج کھا رہی ہوں اپنے اللہ سبحانہ تعالیٰ کا دیا کھا رہی ہوں۔ اس پر بادشاہ سلامت کو جو ہے نا بہت بہت شرمندگی ہوتی ہے، اتنا شرمندہ ہوتا ہے کہ وہ کہہ دیتا ہے کہ ایسا کرو کہ جو بوڑھا ذہی وہ آپ کے ساتھ ہے اس کو بولو میں اس کو منہ مانگی قیمت دوں گا، جو کچھ ہے میرا لے لے، تو میرے ساتھ چل۔ وہ کہتی ہے نہیں ابا حضور، اب یہی میرا ٹھکانہ ہے، یہی سب کچھ ہے میرا، اب میں یہاں ہی رہوں گی۔ تو اللہ سبحانہ تعالیٰ اس کا جو نتیجہ نکلا ہے یہی ہے، اللہ سبحانہ تعالیٰ ہمیں اپنے حکم پر چلنے کی توفیق عطا فرمائے، اور ہمیں ہر لمحہ اللہ سبحانہ تعالیٰ کا شکر ادا کرنا چاہیے، کیونکہ جتنا کچھ اس نے دیا ہے ہماری اوقات سے بڑھ کر ہمیں دیا ہے، ہمارے اعمال سے بڑھ کر اس نے ہمیں عطا کیا ہے، ہمیں ہر لمحہ اللہ سبحانہ تعالیٰ کا شکر ادا کرنا چاہیے، اور یہ کبھی بھی نہیں سوچنا چاہیے کہ آج جو کچھ ہمارے پاس ہے یہ ہمارا اپنا ہے، یہ ہم نے اپنا کمایا ہے۔ نہیں، ہم جب رات کو بھی سوتے ہیں، صبح کام پہ جاتے ہیں تو ہمیں کون جگاتا ہے، ہمیں کون ہمت دیتا ہے، ہمیں کون حوصلہ دیتا ہے، ہمیں کون طاقت دیتا ہے؟ وہ اللہ سبحانہ تعالیٰ ہی دیتا ہے۔
دیتا ہے، اس کے حکم کے بغیر تو ایک پتا بھی نہیں ہل سکتا۔ آج جو ہمارے پاس ہے وہ سب اللہ سبحانہ تعالیٰ کا ہے۔ اگر ہمارے پاس جو کچھ ہے اس اللہ سبحانہ تعالیٰ کے دیے ہوئے میں سے ہم کسی کو دیتے ہیں تو وہ ہم پر خصوصی کرم ہوتا ہے اللہ سبحانہ تعالیٰ کا کہ ہم نے اس کے دیے ہوئے میں سے کسی دوسرے کی بھی مدد کی ہے، کسی دوسرے نے بھی کھانا کھایا ہے۔ اللہ سبحانہ تعالیٰ ہمیں نیکی کرنے کی توفیق عطا فرمائے، برائی کے راستے سے دور رکھے، آمین ثم آمین۔ اب میں آپ سے اجازت چاہتی ہوں۔ اجازت چاہنے سے پہلے مختصر سی بات کہ خوش رہیں، خوشیاں بانٹیں، نفرتیں تو پہلے ہی عروج پر ہیں۔ اسی کے ساتھ میں اب اجازت چاہتی ہوں، ملتی ہوں آپ کو اپنی نیکسٹ ویڈیو میں بشرط زندگی، تب تک کے لیے اجازت، اللہ حافظ۔